के करण लाग रही माँ? भाई, भांडे मांजण लाग रही सै, तन्नै दिखदी कोनी, कुकर बजावै सै जोर जोर तै, आराम तै मांज सकै सै, आधे कपाह की डांडी झाड़ दी। सारा छो होणे तारा की बा। छो के, इसनै के किमे ल्याणा सै? समझा राखी सै, मेरा काम आराम तै करया कर ना, बाहरी काढेगी तो धूलम धूल सब किमी। मेरा ना बेटा, लुगाई ल्या राखी सै, अक ड्राम किसे कर्म का है कोनी, देखा खा किसी होगी। पसंद तेरी सै, जिब तो तन्नै कही थी। अरे जिब तो पतली सी थी अर सुथरी लागै थी चालदी। हाँ, सुथरी लागै थी। मन्नै के बेरा, तन्नै भी ल्या ल्या की बर्फी पेड़े लुकमा लुकमा नर्रे घटाई। तो मैं के करूं फिर? तो क्यों ल्याया करदा? कळ्या उतरे। हाँ बस। ना खुआवां तो मर गए, ल्या के दे दिया तो मर गया, इब तू मन्नै उस कोन जीण दे। वा तो जीणे कोन दे, तू भी गेले पड़ रहा। हमेशा नू कहा करे के बेटे की माँ होया करे, पर मेरी तो माँ भी दुश्मन हो रही है लगे उसके। अरे दुश्मन कोनी हो रही बेटा, मैं तन्नै कौन सो मड़ाई भी तो कम से कम बंद कर दे। तू तो इब भी वो लफाफे खाखी नरे पाऊं, मन्नै तो पलंग तले तड़के तो ही। भाई मैं के करूं, मैं कौन से कुएं में पड़ूं? या जलूस काढण खड़ी हो जा 2 मिनट में। देख बेटा, हिसाब सिर का खाण पीण का कर दे, भुंडी ए बहुत लागण लाग गी। अर 2 किलो बोझ कोनी उठदा, सांसी भर जा सै। क्यों? गिटण का तो ओड़ कोनी, खावै सै अर सो जा सै। खेत में जा, रोटी ल्यावै, गंडासे तै सानी काटै, किमे शरीर हालै ना, थोड़ी बहुत माड़ी हो जा। खेत कानी तो मुंह कोनी करा माँ, खेत ही कहूँ ना, उन्होंने मेरे पां रेत के भर जाएंगे, मेरे दाफड़ हो जाएंगे, बालू कीड़ी चल ना खेत में, अर मैं रेत में कोनी रह सकदी। अर मन्नै तो नू कह दे माँ, मैं के खेत में जाण खातर बणी हूँ, मैं तो सिर्फ एसी आला कमरा में रह सकूँ हूँ, अगर तेरी हिम्मत हो। मेरा ही जिक्र हो रहा है। ना, तेरा जिक्र करत करा था। अच्छा, मैं कहूँगी, मैं बाजार में जाऊँ। बाजार में? रोज की रोज के ल्याया कर तू बाजार में, खेत में चाल ना। ना, खेत में मेरे जाणा बस की कोन्या, ना तो मन्नै कदे अपणा घर का काम करे, ना मैं आड़े करूँ। तो बेबे, म्हारा सिर फोड़ ले किमे लिया ईंट भाठा, और तो किमे करण की सै कोन्या। बाजार में लियाऊं, 5-4 हजार का चुगड़ा चास आऊं, हैं? ये लुगाई की ढाल रह लेना। देख, वा फुल्ला का बहू, तड़के तो खेत में जा सै, कोट भरोटा ल्यावै सै, फिर गंडासा में का डांगरां का दलिया भी घरां धरै सै। माँ, तन्नै एक बात बताऊं, अपणे इंडिया की सबसे बड़ी कमी के होवै? दूसरा की बहुआं की तारीफ करती हैं, अपणी बहुआं की कोनी करें, क्योंकि बेरा है ना, अपणी बहू तो जान तै प्यारी लागे है। ले, तारीफ करण के काम करे, हैं? एक तो बढ़िया खाण ना चाहिए, बढ़िया पहरण ना चाहिए, बढ़िया घूमण ना चाहिए। ये लुगाइयां की कार ना होंदी। माँ नू करूं और तो घर बण जार के, बस जार के हो। या देख ना, खा खा किसी होगी। तो फिर खाऊं तो किधर और जाऊंगी खाण खातर मैं? तो थोड़ा थोड़ा खा लेना, और थोड़ा बहुत काम करेगी ना तो थोड़ी सेहत ठीक हो जाएगी और बॉडी। एक बात बताऊं, चुप। हाँ। तू तो बिल्कुल चुप रह। तन्नै तो बेरा है ना, तू बोलने के लायक नहीं। क्यों? अगर जो मन्नै गाल में एक और बेइज्जती कर दी ना, देख लियो। ए, के बोलण लाग रही सै तू मेरे से, मेरे छोरे नै, हैं? माँ, तेरा बेटा अच्छी तरियां समझ गया मैं के कहणा चाहूँ, फिर टेंशन ना ले। क्यों जी, कुछ कहणा चाहो आप मन्नै? सारी गलती तो इसे की सै। मौसमियां के कट्टे ल्यावैगा, जूस पीवैगी माँ, एसी लगवा दिया, एसी में सोवैगी माँ। सारे ऐश आराम तो तन्नै दे दिया, ऐसी तैसी तो तेरी हो रही सै। तेरी माँ नै चुप करे है कि चुप हो जा ना माँ, क्यों मुंह लग गया? ठीक सै। ठीक है, मैं जाऊँ बाजार में? हाँ, जा। तो कुछ पैसे? पैसे तो अलमारी में धरे थे, ले ले। कोई बात नहीं, एक काम करियो, ऑनलाइन पेमेंट कर दियो। ये के ल्याओगी? अरे, तो जमा बिल्ली। छोड़ ना माँ, क्यों माथा मारया करे? तन्नै बेरा है, इसका माथा लागणा और बेहूदा कुहाणा। मन्नै तो इसा लागै सै, तेरा लोग तो वो सै अर तू लुगाई सै। हाँ, बस न्यू समझ ले माँ। मैं तो इस ढूंढ ना बस आई बैठा हूँ, इसनै बस लेण दे किस तरह न किस तरह। क्यों कळ्या करवा करे? दो मार डंडे, खेंच की पिंडियां के ऊपर, लुगाई बाहर लिकड़ जा। ए माँ, डंडे मार दे, तेरा बेटा जेल में पावैगा, उन खिड़कियां का बाहर में देखी जाके बेटा ठीक सै, ठीक? शाबाश मेरा शेर। मिनट लाग गए सै, आजकल लुगाइयां ही चालै सै, भिड़दे जा खड़ी हूँ थाना में, और दो लिखवाए शब्द और पांच झूठ बोलेंगी, और 10 लगा के दर्द भीतर गिरवा दी तेरे बेटे नै, तू देखी पर बाट तेरे बेटे की। हाँ, कसूता डरा राख्या तू तो है। डर कोनी माँ, सच्चाई सै यार। और रामलाला देख ले, के बण रही सै गेल। हाँ बेटा। हैं? ठीक सै। इब दोनों छोरियां नै काख में ठाई हांडै है, खेत में लेके जाओगे, लेके जाओ है। अरे बेटा, फिर भी लुगाई का डर होया करे मर्द का। माँ, कोनी डरे यार, कितनी डराऊं, कितनी कोशिश करूं डराण की, मेरे तै तो कोनी डरे। बेटा, तो घणा डरावै सै, मन्नै तो देख लिया तू। ठीक सै। माँ। कर लियो किमे करणा सो, टिकड़े सेकगी के ना? किसे टिकड़े सेकै थी, तू ही बणा ले अपणा, मैं भी खा के ले खेत कानी जाके आऊंगा मैं एक आधी रोटी। मेरी छाती पर धर दिए चूल्हा में, मर जा तो अच्छा। हामी के मैं मर जाऊंगा। बढ़िया रहांगे। इन्नै तो वा रांड टिकण दे ना, उरै नै माँ तू कसर छोड़ै ना। तन्नै नू कोनी बेरा, मन्नै प्रैक्टिस पर जाणा है, मेरा प्रैक्टिस का टाइम हो रहा है, मेरे बालक बाट देखण लाग रहे हैं, हैं? तन्नै आड़ै पकड़ के बिठा लिया, लोग के सोचेंगे गाम आळे? या बात तन्नै जब कोनी सोची, जब तन्नै अपनी जिंदगी के मजे लिए? इब तू बड़ा प्रैक्टिस आळा बण रह्या सै। के बात, तन्नै मेरे गेल रहणा है के नहीं? किसी बात करे यार, तेरे बिना मेरा है कौन? जब मेरे बिना तेरा कोई है कोनी, तो ये भाषण क्यां खातर देण लाग रह्या सै? तन्नै बेरा है ना, मैं तेरे बिना 1 मिनट भी कोनी रह सकती, और तू ए मन्नै छोड़ के जाण की बात करण लाग रह्या है। अरे बावली, मैं तन्नै छोड़ दूंगा के? किसी बात करे तू, तन्नै बेरा तू मेरी जिंदगी में कुकर है, ज्यूकर गुड़ पर मक्खी होया करे, तू मेरी जिंदगी में उस तरह है। अच्छा, तू तो इसलिए कहणा चाहवै जणू मैं तेरे लिए जबरदस्ती पड़ रही सूं, क्योंकि गुड़ पे माखी तो बार बार आया करे। जबरदस्ती की बात कोनी यार, तन्नै बेरा गुड़ पे माखी क्यों आया करे? क्योंकि माखी नै गुड़ के अलावा किमे पसंद कोनी, इस तरह तन्नै मेरे अलावा कोई पसंद ही कोनी। हाय, सच्ची में जानू? यार देख, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ, पर तन्नै तो बेरा है, मैं तेरे बिना जी नहीं सकती। और तन्नै नू भी बेरा सै, तेरे अलावा मेरी जिंदगी में कोई कोनी आवै, ठीक सै ना? और ध्यान रख्या कर अपणा, देख ये कितना कमजोर होता जाण लाग रह्या है। ध्यान तो राखूं हूँ, इब तो मन्नै जाणा पड़ेगा, मेरे बालक बाट देखें। ओहो, तेरे बालक? डार्लिंग, तेरे बालक तो मेरे बालक सैं, क्यों टेंशन लेवै सै? आराम तै जा। ठीक सै, तेरे खातर किमे ल्याणा तो मन्नै बता, मैं ल्या दूँ हूँ। हाँ, ल्याणा तो है ही। वा गुट्ठी कोनी देखी थी, मन्नै बहुत पसंद आई थी। देख, मेरी आंगली भी खाली सै, और वाए गुट्ठी चाहिए मन्नै तो। मेरा ही प्रैक्टिस का टाइम हो रहा है, काल तन्नै ल्या के मैं आपे दे दूंगा पक्का। ठीक सै तो इब आप जाओ, देखो आण जाणे देखण लाग रहे सैं। ठीक है, बाय। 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 2 बजे का टाइम दिया था अर 3:30 बज गए। इस कोमल ने नखरे कर राखे हैं, टाइम सिर आंदी ए कोनी कि तोड़त। कैसे हो? ठीक सां मेरे यार, यो बात है कि मैं आणे टाइम से देखिए, किस टाइम दिया, 5 मिनट में आई, 5 मिनट में आई, इतना टाइम आया करके यार। तन्नै बेरा है ना, मेरा घर आळा मन्नै लिकड़न कोनी देता बाहर नै, बड़ी मुश्किल तै आऊं हूँ। और तन्नै तो बेरा ए सै, मेरे घर के कितने गंदे हैं वे, बहुत अत्याचार करे हैं मेरे पे। तेरे ते तो मैं प्यार करूँ हूँ यार, तन्नै बेरा है ना, मैं तेरे बिना जी कोनी सकती। ये बातें तो हैं जो मन्नै तेरे गैल खींचण लग जाए हैं। मैं बहुत प्यार करूँ यार तेरे ते, और आज तो देख फोन भी तोड़ दिया मेरा। देखिए। कदे तेरा मार दे हैं, कदे फोन तोड़ दे हैं, कती इज्जत नहीं करते तेरी। मैं तन्नै जदे कह्या करूँ, तू छोड़ दे सब क्यां नै अर चाल मेरे गेल्या। ना ना, गाम में बेइज्जती हो जाएगी, इज्जत का बट्टा लाग जाएगा। कड़ै बेइज्जती? मेरी बात सुन, अब चोरी छिपे निभाण लाग रहे हैं ना, नू ए ठीक है। अरे, चोरी छुपे में दिक्कत हो जाएगी, सारा गाम नै बेरा पाटेगा ना, तो उससे ज्यादा बेइज्जती होगी। इसतै आच्छा चले जाओ तो बढ़िया। हाँ। कौन बतावैगा? तन्नै तो बेरा ए सै, आपां नै 3-4 साल हो गए साथ में, लेकिन आपां इस घेर के सिवाय किते मिलते ही कोन्या। तू बहुत घणी स्याणी है, आपां नै 4 साल हो गए अर तन्नै एक बंदा तै भी न्यू नी पाटण दिया कि आपां उरै मिलां हां। छोड़ मेरी तारीफ नै, झूठी तारीफ बहुत करे तू मेरी। अरे झूठी तारीफ ना करता यार, तू परणै मुंह क्यां तै करे है? तू मेरे तै बतला नै, बतलाण खातर आई होगी। हाँ, तो फिर घर नै जाके भी तो बतलाणा सै। यो फोन ए टूट गया, इब किस तरियां बात होवेंगी? तो फोन की टेंशन क्यों ले? अरे तू मेरा ले ले फिर। ना, फिर तू किस तरियां बात करेगा? पर नया चाहिए, कोई दिक्कत ना है, नया दवा ल्याऊंगा यार। क्यों भड़क ले रही है तू? चिंता ना मान 1% भी। कितना का होगा, गेली चालेगी कि तू ल्याओगी, नू बता दे। मन्नै तो वो चाहिए जो वो सेब पे वो बुड़का कोनी भरया होया करे, वो वाला चाहिए। कोई दिक्कत ना है, तेरे खातर कमाऊं हूँ। और मन्नै कड़ै ले जाणा है, बस तू साथ रहिए मेरे, धोखा ना दे दी देख। जान है तू मेरी, तन्नै बेरा है ना इस बात का। आज तक ना कोमल नै कदे धोखा दिया और ना कदे देवै। 4 साल हो गया आपां नै साथ में, इतना तो विश्वास रख यार। विश्वास है ना, जद इतनी बात करण रहूं, जद तेरे गेल सूं मैं। ठीक सै तो मैं जाऊं हूँ, कदे कोई आ जाए ना, और बता दिए कद मन्नै फोन दुआओगा। सांझ नै चाल पड़िए। ना, ना। नहीं? सांझ नै कोनी लिकड़्या जावै। तो नू करिए काल मिलां, हाँ। काल मिलां है ना, उस टाइम पीसे दे दूंगा तन्नै मैं, और तू आप ले जाके ना, और मैं तो जाऊंगा ना, तो खामखा कोए देख लेगा फिर, ठीक सै? हाँ, सही कहो। ठीक है ना? ठीक है फिर। ठीक सै, जाओ। ठीक। I love you जानू। I love you. Bye. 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 Bye, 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 bye. देख, कितना प्यार करे कोमल मेरे तै। सारी सारी बात बता दे मन्नै आके नै। अर मैं भी इस तै कती दिल तै प्यार करूँ हूँ। इस बरगी लुगाई कित्ते नहीं होणी, इतनी सच्ची, इतनी प्यारी। अर बोल, ओए होए होए होए, इसकी बोलां नै तो मार राख्या हूँ। नहीं कर, लव you उसने, लव you. कुकर पसीना पसीना हो रही है? काम करके आई। फिर? कितनी काम करके गर्मी हो रही है। तो गर्मी हो रही सै, पसीना तो आओगा। तो आपे पूछो, क्यूकर पसीना पसीन हो रही है? तो तन्ने तो इसा जवाब दे दिया, जणू तो किमे और करके आई, काम करी तो पसीना भी आओगा। रसोई में गर्मी घणी हो जाए है, आपने के बेरा? एसी लगवा दूं? लगवा दे, न्याले कर दोगे। यो लगवा रखा है, इसमें बैठ जाया कर। विक्रम, प्रीति। जी, राम राम। राम राम बेटी, ठीक सै के? हाँ, ठीक सूं, बैठ जाओ। अच्छा, के बात है? पसीने आ रहे हैं तेरे तो? चाची, बस काम करके ही आई थी। जा, चाय बना ले, जा। काम में करया था ना? हाँ। चलो, अच्छी बात है। लो, मैं ले आऊँ चाय बना के, बैठो। और विक्रम, ठीक सै के? ठीक सै, आ जाओ, बैठ जाओ। के कर तेरी बहू तो है ना ड्रिंक में। क्यों गुस्सा हो है? भेज दी ना तेरे आंदी, तो वा भी ब्याही आ री सै, टेम देणा पड़े उसते भी। अच्छा, और मैं? तू तो डार्लिंग मेरी, वो तो ब्याही आ री है, वो खूंटा के भैंस बांध राखी सै, वो तो बंधी रहेगी सारी उम्र। फिर ठीक सै। कर जा ना। जान सूं तेरी, मिलण मेरे तै आता नी, फोन मेरे धोरै करता नी, के चाहवै है? देख, अगर तन्ने तेरा जी भर गया हो ना मेरे तै, छोड़ दे मन्ने तू। तू जी भरण वाली चीज है लाडू, तेरे तै जी भरे जिंदगी में कभी। अच्छा, इतना प्यार करे है सच्ची में? तन्ने के बताऊं, मैं इब साबित करके कोनी दिखा सकता तन्ने, अक भाई मैं कितना प्यार करूं तेरे। अच्छा, तो मेरी बात सुन, तन्ने बेरा है ना, मेरे धोरै सूट कोनी। सूट कोनी? क्यों का फिर दुआ दे। कद? सूट ईब ले ले, कितने का है कि वो 2.5-2.5 लाख वाले सूट दुआऊं के? हाँ, 2.5 लाख वाले, खर्चे में दर्द हो जाएगा। तू सूट की कह जान, जान, तू मेरी जान मान ले, ईब काढ के दे। ना, ना, तेरी जान कोनी चाहिए, तन्ने बेरा है ना, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ, अर तेरे कुछ हो गया तो मेरा के रह घाट होगा? तो प्यार मैं के तेरे तै घाट करूँ? तो भाई तू ज्यादा करती हो किमे। ठीक सै, तो न्यू बता, सूट दुआण कद चालैगा? आज दिन में टाइम है? ना, आज तो टाइम कोई नहीं। काढ ले ना। काल चालां? कै बजे? कै बजे चाल? सूट मैं दुआ ल्यूंगा, तू के खुआ के ल्याओगी? तन्ने के खाणा है? तन्ने खा लूंगा। चल, गंदा। आ जा। क्यों, चाय कोनी बना के ल्याई? चाय तो मैंने चढ़ा दी थी, पर गैस खत्म हो गया। अच्छा, चल कोई बात ना, मैं फिर पी जाऊंगी आती जाती, चिंता ना कर। बैठे रहो, कोई बात ना। ना, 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 मन्ने काम सै घर में, हम तो खाली सो, मतलब बोल रहे काम सै। ठीक सै बेटी, मैं जाऊँ सूं, अगर घर कानी चक्कर लागै तो आ जाइए, हैं? ठीक सै। एक बात बताओ आप, आप अपनी चाची तै घणी प्यार तै बात कोनी करते? फिर चाची तो सै, चाची के तो हंसी मजाक चालते रहे हैं। आप घणे ना घुट रहे अपनी चाची के? के बात है, तन्ने के लगे है, घणा घुटूं? और के तो। तेरे गेल घुट ल्यूं, हैं? रहण दे। बता नहीं। रहण दे, सारी हाण पागल बात ना करा। सारी हाण के होती है? पति पत्नी किसे टाइम मजाक कर सके, किसे टाइम प्यार कर सके, किसे टाइम लड़ सके हैं। सही बात है। तो फिर ये बता दे के बात सै। आज तो यार कसम तै सारे दिन परेशान हो गया ऑफिस में। यो तो थारा रोज का काम है, ऑफिस पे जाओगे, थक के आओगे। पहले मेरी बात सुन लो। मन्ने उठै किमे यार, किमे ईंट फोड़नी पड़े ना, थक के आओगे, मेरी बात कोनी सुन दी पूरी। पहले मेरी बात सुन लो, किसके घर भिड़ी सै आज? मेरे तो टेंशन हो रही है, कदे तम उसके जाल में ना फंस जाओ। किसके जाल में? वा काकी है ना। कसूता काम सै भाई तेरा तो भाई। तन्ने जरूरी सै उसके धोरै गड़ना, टाल कर दे जाण की। मैं ना गड़ती, पूरे गांव में चर्चे हो रहे हैं उसके, कदे उस छोरे पे डोरे डाले, कदे उस पे। थारे पे डाल ली ना, मैं तो किते की ना रहूंगी। अच्छा, अर मैं इसा बावला पूछूं, तम खाना लगा रहा। तम तो बड़े स्याणे हो, पर वा है ना, बेरा ना इसा के जादू है उसमें, मन्ने तो समझ में ना आता। बुढ़ी हो रही है तो भी उसके पीछे आगे छोरे हांडे हैं। अच्छा। और कुछ? देख स्याणा, मैं पहले बताऊं, ढंग से रहिए। ये दिक्कत ना दिखा के? तो मन्ने किमे गलत कही है? गलत कोनी, ये बताऊं हूँ, तेरे तो पूरा मुंह पाओगा और उसको मार दिया ना फुटबॉल की ढाल कहीं दूर तक उड़ती जाएगी, देख ली। आगे कोनी कहंदी, पर ना, फिर भी मेरा समझाण का हक बणै था। हाँ, तू तो मेरी माँ सै ना, समझाण का हक बणेगा। माँ ना हूँ, बहू हूँ, जद डर लागे मन्ने। भाई साहब, क्यूँ घर नान देख ले? या तो मैं तन्नै न्यू लागै गोबर खाऊं, या मैं अनपढ़ लागदा हूँ तन्नै, या मेरा करैक्टर खराब लागदा हो तन्नै, या मैं तन्नै बावली बूच लागदा हूँ, या तन्नै न्यू लागदा हो मेरा दिमाग चाल गया, या तन्नै न्यू लागदा हो मेरी लुगाई कोनी। बस करो। बस बस तो कोनी मेरे पे। बस तम बहुत अच्छे इंसान हो, ना थारा करैक्टर खराब। थम तो ठीक हो, पर लुगाई का भरोसा ना होता। मेरे तो एक बात समझ में ना आती कि उसकी सासू के कानां तक या बात ना पहुंचती कि के अफवाह फैल रही है। अरे सासू के करेगी? राजेश भाई का बेरा कोनी तन्नै? मेरे तो न्यूए समझ में आया उसकी के दिक्कत सै, वो क्यां तै इसका गुलाम बण्या हांडै है, वो किमे कहंदा है कोनी। ताई सै, वो ताई तो तन्नै बेरा है, दे बढ़ाए बढ़, दे बढ़ाए बढ़ लाग जा। 15 साल हो गए उनके ब्याह नै, अर मन्नै तो लागै फालतू ही हो गए, पर आज ताईं उनकै औलाद ना हुई। कमी तो पावेगी कुछ, जबे तो मुंह मारती हांडै, ना तो किते ना न्यू हांडै। एक काम कर, पहले उन्हें घर बसाया जाके, देखी जाएगी म्हारी तो। के बोलण लाग रहे हो? कम से कम बोलण का सहूर तो सीख ल्यो। इतने बड्डे हो गए, पर बात वो है पागलां आली। तो सीख रख्या है यार, मेरे न्यू समझ में नहीं आती, मेरे तै क्यों सिखाण लाग रही है? अरे उस तै कहती तो अच्छी लागै, जो आदमी गलत हो बता, समझदार आदमी नै सिखाण लाग रही है। मैं बहुत सही हूँ अपनी जगह। अर जिस दिन मेरे धोरै आगी ना, उस दिन उसका मुंह नहीं पर तूम बरगा है, उन्नै छेद छेद कै ना जमा गाजर बरगा बना के भेजूंगा। मन्नै तो न्यू डर लागै, अपने पड़ोस में रहवै है। आई है कदे आज तक? आई तो कोनी, गाल में तै आणा जाणा तो है। फिर? के बेरा कुछ ना, चलो छोड़ो, खामखां ही मेरा लाग जाए एक थप्पड़। हाँ, समझ में तो आवै, कई देर में आवै, बोले दूध तो दिया करे बकरी पर मिंगण करके, खड़ी हो गई, रोटी खा लिया। मैं न्यू कहूँ, एक बार बात करके देख लियो। और किससे बात करूँ? चाचा तै। क्यों करूँ? अगला सिर हो जाएगा, फिर के कर लेगी? तो बेइज्जती तो होवे है। तो होण दे, होवे तो यार, मैं तो अपना समझ के तो बात कर लो कम से कम। तू खड़ी हो जा, नहीं मैं तेरा बैंगन सा पूरे तुम्हारा समझ में नहीं आ। ठीक सै, मैं तो राह की बात कर लूं तो भी भुंडी लागूं, अर बेराह की करूं तो मैं हूं ए भुंडी। सूख तो गई। ताई नमस्ते। ओ, नमस्ते। राम राम करया करो। तो ताई राम राम। राम का नाम लिया जा। वा तो ठीक सै। हम तो ले लेवां आगे पाछे राम का नाम। आजकल तो बड़े बूढ़े ना लेते। पर मैं न्यू कहूँ थी, मेरी सासू नै होक्का पीणा है, दो तीन गोसे दे दे और दो ही दे दो। एक बात तो कहणी पड़ेगी बाण, तेरा हाथ कोनी, के पाँ कोनी, के थारा पड़ोस में और किसे का डांगर कोनी, मुंह नै ठा के आ जा सै, ताई चीनी दे दे, म्हारी चीनी खत्म होगी, ताई एक कप दूध दे दे, म्हारा दूध खत्म हो गया, कदे गोसे दे दे, मेरी सासू होक्का पीवेगी। तेरी सासू नै गाम का बेरा कोनी के, आप मांग ल्यावैगी, तन्नै ओड़ बहू नै भेज दे। एक बात बता दूं ताई, गाम राम में माणस ना एक दूसरे की मदद करया करै, अर पड़ोस में तो हम थारे रहवैं हैं। फिर कितनी के? थारी तो हद हो रही सै सासू बहुआं की, एक आधी चीज घर नै भी राख लिया करो। ओहो, ताई, ये सासू बहू तै मेरे एक बात याद आई, आजकल गाम में बेरा के चल रहा है? के चल रहा है? सही कह ताई, तन्नै क्यों बेरा होगा? जे आस पड़ोस की बहू खराब हो जावै ना, उसकी तो बड़ी उड़ा द्यो और सारे मिलके नै। पर आजकल तो बुढ़ियां नै हद पार कर राखी है, जवान जवान छोरयां नै पकड़ै हैं। आए, तू मेरे घर नै खड़ी होगी और के घुमा घुमा के बात करै सै, सीधी सीधी बोल। न्यू कह्या करै ताई, बड्डे बुढ़ां नै तो इशारा ही काफी होया करै, और टाइम तै समझ जाओगे तो भला है थारा ही। अच्छा, समझ गई तू के बोलणा चाहवै सै। बेबे, बात सुण ले, मेरे तै या खप्पर भरणी बस की सै कोन्या। मैं समझ गई तू जड़ै बोलै सै। अर रही बात ना उस टिंगर के बस की बात। अर बेटी, देख, बहू नै समझाण का ही फर्ज होया करै। हमनै तो म्हारे सारे काम कर लिए, पर उसका तो डाकण के किमे भीतर में बैठती ए कोन्या। अर शर्म तो हमनै भी घणी आवै सै गाम राम की। ये बता तू, के करां उसका? मैं के बताऊं ताई, तू भतेरी समझदार है, तन्नै अच्छी तरह बेरा है कि के करणा चाहिए। और मैं तो बस प्रेम भाव तै आ गई थी, मैं तो किते ना गोसे मांगण आई थी। आज ताईं मन्नै तो थारे तै एक दाणा नी लिया, थमनै तो बहाना चाहिए दूसरे नीची नाड़ करण का। ए बेटी, तू तो बुरा मानेगी, ये गोसे पड़े, ले जा, तन्नै चाहिए उतने। ए ताई, तन्नै बेरा कोनी, तीन तीन बटोड़े खड़े हैं, हम तो खुद गोसे बेचें हैं, थारे तै के गोसे लेके जाऊंगी? ए बेटी, यो तो मन्नै बेरा ए सै, दोनों सासू बहू रातू कट्टे ले बटोड़े पाड़दी हांडी जाओ लोगां के, थारे लागेंगे तीन तीन बटोड़े। ताई, एक बात बता दूं, हम किसे के गोसे ना चोरते, गाल में गोबर पड़्या हो, ठा के पाथ लिया, उन्नै के चोर कह्या करै। और दुनिया तै तो अच्छे हैं, किसे के जवान जवान छोरे तो ना फंसाते। ए, तू आड़ै ताने मारण आई सै अक तू जूत बजाण आई सै? अच्छा। मैं दोनों कामां खातर तैयार सूं, बता के करणा सै? करणा किमे कोनी ताई, न्यू कह्या करै। हाय, म्हारली तो खप्पर भरणी सै, गई गुजरी। पर बेटी, तू तो समझदार सै, तू इसी इसी बात। मैं बता दूं ताई, जद मैं कह दूं तो मैं समझदार हूँ ना, मेरै ताने मारै। मेरी सासू तै आज तो कह दिया, आज पाछै कह ना दिए। मेरी सासू तो भगवान सै। हाँ बेटी, सासू तो सबकी भगवान होया करै सै। म्हारी भी सासू भगवान थी। हाँ, हाँ, तू भी तो एक सासू है, पर थारी बहू तो भगवान कोन्या। तो बेटी के कर सकां सां, न्यू बता दे। अर तू के करण आई थी? जै तन्नै गोसे चाहिए तो वे ले जा, अर तन्नै चीनी चाहिए वा ले जा। फेर मन्नै बेरा सै, ऊं तो तू आवै ही कोनी खाली जाण खातर तो। बस ताई, ये बात ना मारै मीठी मीठी, 70 बात सुणा के इनका गोसे ले जा। इसे गोसे की जरूरत ना है, एक जगह तो और ठा लूंगी गोबर और पाथ लूंगी अपणे गोसे। अपणे घर की इज्जत नै बचा लो, वो ए भलाई है। कर दिया माहौल खराब। हे भगवान, कह तो सारा गाम ठीक ए सै, पर वाए बात सै, इज्जत आळा माणस नै तो शर्म आवै सै, के कुआं में पड़ूं अर के कर लूं इसका। या तो ना मेरे बस की अर ना वो टिंगर के बस की, वो कित्ते तै ही कोन्या, किम्मे नहीं कह इसनै अपणी बुआ नै। रुक जा यार, ना सो लेण दे थोड़ी देर। अरे रुक जा यार, तन्नै बेरा है यार, मन्नै ड्यूटी जाणा रात नै फिर यार। विक्की, विक्की। चाची। डरै क्यों? नैना किधर गई? वा तो बाजार में जा रही सै। तो वा जब आजी चाची, और क्यां तै खाज करण लाग रही है? नाई की दुकान खोल लेगी? तू तो पागल हो रहा है, किस तरह की बात करण लाग रहा है? नाई की दुकान ना खोलनी मन्नै, मन्नै तो नैना जाती देखी थी, जब तेरे धोरै आई सै ना, मन्नै तो बहुत अच्छा लगा। दिमाग खराब है चाची तेरा, के बोलण लाग रही है? सोच समझ के तो बोल ले, इस उम्र का लिहाज कर ले और किमे नहीं तो। मैं तो सोच समझ के बोलूँ हूँ, शायद तू कोन्या सोचता मेरे बारे में नै। सोच राखी है मन्नै, सारे गाम में चर्चे हैं तेरे, आच्छी ढाळ जाणू मैं तन्नै, ठीक है? फिर के हो गया? चर्चे उनने के होया करै जिनमें कुछ बात होया करै। हाँ तो मेरे में बात कोनी, खड़ी हो ले आड़ै तै, चली जा, फायदा में रहेगी। ना, ना, बात तो तेरे में है। देख, मन्नै तो अच्छा लगा। शर्म आवै थोड़ी बहुत तन्नै। मन्नै तू अच्छा लागै, तेरा बेटा की उम्र का हूँ मैं। शर्म तो तन्नै आणी चाहिए। इब्बे बोलण लाग रही है, खड़ी हो। आज तेरा रिमांड नहीं दुआया ना मैंने चाचा पे। विक्की। अरे ताई पे तो मैं बताऊंगा। पागल है तू? हाँ, मैं पागल सूं, डट जा। विक्की, मैं इनको, मेरा हाथ छोड़ दे। चुपचाप चले जा, नहीं तो तमाशा दिखा दूंगा गाल में। विक्की, मान जा। मान जा, शर्म तो आंदी कोनी थोड़ी बहुत तमने? सारा गाम अधर ठा रखा है। विक्की, मान जा। चले। मेरी बेइज्जती हो जाएगी, छोड़ दे। विक्की, मेरा हाथ छोड़ दे। मैं बनाऊंगा ठीक चाची। यो के है? राम राम चाचा। राम राम। के है रे? हाँ, राम राम। के है? ताई, मन्नै एक बात बता दो, गाम में जब मैं बेइज्जती करवाओगे, जब मानोगे के? अरे, किमे बात भी होगी होगी। बात होगी होगी। सुत्या पड़्या था मैं, नू बोली जाके नैना तो सै कोनी घरां, इस मारी आई हूँ तेरे धोरै। देख ले ताई, कहूँ थी ना मैं, टका ले थारी बहू नै। ना। हाय, ये के करके छोड़ेगी तू, हैं? तन्नै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आंदी के? हम काट दूं मेरी सासू की नै। हमनै जहर ल्या दे, हम खा के मर जाएंगे, गाम में लिकड़ण जोगे। के चाहिए तन्नै, बता दे ना, के चाहिए तन्नै? हैं? काका, के कोनी मिला? जे थारे बस की ना है ना, तो टाह दो इसनै, इस तै अच्छा। हरामखोर, यो सारा गाम तेरा मुंह कान देखण लग गया। क्यां खातर? अरे मैं इतनी नीची खेंच रहा था, क्यां खातर? सिर्फ मेरी माँ नै दुख ना हो जाए। पर तू हरामण, काली नागण बण रही है, जो बैठा उसे डस मारै। फिर ये पवन, तू उरै के करै है? भाई, मेरे तै भी नू कह गई थी, फोन फान टूट गया, उसमें मारी, मेरे 50,000 रुपये दे, 50,000 में फोन ले आऊंगी, फोन लेना है। हैं? चाहिए। 50,000 दे दिए तन्नै भी। और 50,000 मांगू दादी। अंगूठी? अरे भाई, नाश तो मेरा कर रख्या सै। पूरा शोरूम खागी, बोले सूट दुआ दे, साड़ी दुआ दे। तेरा चाचा मन्नै दुआवै कोनी, म्हारे घर नै पीसे कोनी, मेरा घर बैठा दिया इसनै। ए चाची, अरे कम तै कम और नहीं तो नू शर्म कर लेती, ये तो सारे तेरे बालक सैं, इनका खा के जागी, हैं? इस तरह वाली का के शर्म होती? डाकण है ना, डाकण है, वो अब ये घर छोड़्या करै। अरे चाचा, मेरे तै नैना पहले कहवै थी कि तम बच के रहियो, मन्नै के बेरा यो पाप म्हारे घर नै आके बड़ेगा। मन्नै तो बेरा है, गाम में के चल रहा है, जदे थमनै कहूँ थी, वो तो शुक्र मान थम समझदार हो। समझदार हूँ जदे खुलगी पोल, नहीं ये बालक तो देख, हो रहे थे सही दुखी अपणे बढ़िया ढाळ। बात सुन ले, इसके 50,000 सैं, अरे घरां जाके दिए बेटा, थारे पीसे मैं दे दूंगा। घर नै क्यों दिए चाचा? मैं दे दूंगा पीसे बेटा। क्यों दे दोगे तम? तो? अक्कल तो लागणी चाहिए, कम तै कम अपणा आप देओगी, के करै रखा उनका? कर देगी यार हमने। या खाण लागी सारा गाम लूट लूट के। अरे हम बसाण खातर नीचे दी पड़ लेना, कोई बात कोनी, बस जाएगी या बस जाएगी। पर मन्ने के बेरा, या गाम के बाळकां भी डक मारे जाएगी। चाची। सैं कड़ै वो रपिये, ल्याई लूट लूट के गाम नै। चाची, आपने तो नू दिए थे, मैं चाचा दे देगा, चाचा ने मांगे होंगे। काका। चाचा का नाम ले ले, ले आई थी। इसी के बात है जो थमने छोड़कर दुनिया के पीछे भाज लाग रही? वा बात तो पूछ लो इसते। मन्ने नू बता दे, के कमी सै इस आदमी में? अरे गऊ बरगा आदमी मिल गया तन्ने। अरे बाळक चिलक होणा, ये तो सब परमात्मा का हाथ में है, आपां इसमें के कर सकां हां? पर कम तै कम आदमी ने इतनी तो शर्म करनी चाहिए, उसकी उम्र के हो रही है? सही कह है, गलती सारी मेरी ए कोनी। जब एक घर में ना छोरी बहू बन के आवे, उसने हर चीज का सुख चाहिए होवे, एक माँ बनने का भी सुख चाहिए होवे, पर मेरे बारे में तो कोई सोचता ही कोनी। माँ चाहिए बस, हर टाइम माँ, माँ, माँ। और मैं कित जाऊं, के करूं? मेरे बारे में कदे सोची है? बोल ली तै। तन्ने सोचण जोगा छोड़्या के मैं? सारा गांव में किस्से सुण राखे तेरे, फिर भी मैंने सोचा करता कोई बात कोनी, मेरा ढूंढ बस जा। मेरी माँ ने न्यू नी बेरा पटै के के चरित्र करण लाग रही है। बर्दाश्त की हद होया करे, और जितना बर्दाश्त मैं कर सकूं ना, कोई कोनी कर सके। और लुगाई जरूरी कोनी हो कि माँ ए बन के घर बसावे। ओ पागल, जिस टाइम सात फेरे ले हो ना अग्नि के बाहर के, उस टाइम सात जन्म की कसम खाई जाए, उसमें औलाद कोनी आया करे बीच में कि औलाद दिख म्हारा आवे। मानू हूँ, दुनिया में लुगाई गलत होवे है, पर किते ना किते कसूर आदमी का भी होवे है, उस औरत के गलत करण में। चाची, दुनिया में इसी इसी लुगाई भी हैं जिन्हें 40-40 साल हो गए, मर गई, आज तक औलाद कोनी उनके, लेकिन वे के धक्के खाती कोनी हांडी। या चीज भी दिमाग में गेर लिया कर। भाई, जिसके खून मुंह लाग जाए ना, वो सिर्फ न्यू देख्या करे, मेरा शिकार कद हाथ आवै। और चाचा, ये जोड़े तेरा आगे हाथ, आज ते तू थारा घरां और हम म्हारा घर, बस। तलाक के कागज तेरे घर। चल लो अपने घर ने, क्यों तमाशा दिखाण लाग रहे हो ओड़े? मैं कित जाऊंगी? थारा घरां जा, और कड़े जागी तू? तू चल, मैंने कोई कोनी राखे घर ने। क्यों कोनी राखे? माँ। अरे सब राखणी है तने तो, रुपये मिलण लाग रहे जबान के लिए। माँ के करेगी? एक तरह लगता है ना, देख मैं, अब मेरा हाथ उठ जाएगा। किमे और किमे ना बच रे। मार दो, पर मार दे, किते कोन जाऊं। क्यों? ना। ईब कोन चाहिए तने तेरी वंश बेल? माँ। भगवान राजी हो ना, तो बेटी, के बेरा कद वो फल दे दे, पर सब्र राखना चाहिए लुगाई ने। अर तेरे में तो लुगाई आला कोई गुण ए कोन्या। ए माँ, बालक होना कोई जरूरी कोनी। जो पति पत्नी का रिश्ता हो ना, यो एक दूसरे पे विश्वास का होवे और सब तै पवित्र रिश्ता होवे। बेटा, इसने कौन समझावे? बस, जा नी मैं धक्के मारे काढूंगा। समझा ना अपने बेटे। मैं चली जा।